हाँ रे करिया, का होगे बे साले, काबर फोन लगाए हस? हाँ बे, तैं ह कभू जिनवा पा जाबे, अउ तोला सिर्फ एक ठे इच्छा मांगना रही, त तैं ह काय मांगबे? साला करिया, अउ कछु जानथस तैं ह बे? जसना होय नहीं तसना गोठियाथस फालतू फालतू चीज ला। तेकरे तो तोला ओतका बेरा मार पर रहिसे। साला मन सिधवा पाके मोइच ला पीटथे। ना तो मैं कोनो ला आघू ले लागा नहीं। एक तो अपने मन ह रोंटिही लेके खेलत रहिसे, ऊपर से सब कोई मिलके मोई ला भदाभद मारिसे। अउ साले अच्छू ह जब भेटी तब सब झन के बीच म करिया करिया कके चिल्लात रथे, तभो ले मैं कछु नी कहा। बड़का दाई ठीक कथे, अब कभू नी जावं ओमन करा। ए दादा, ए का ए? कोन अबे साला हो, चाय के केटली म फेंक के मारत हा? हाँ? दा, इहू केटली ह तो भारी सोना के कस दिखत हे। एला तो आज कबाड़ी वाला करा बेचना हे। अउ दब्बा के गुलाब ला छिखाना हे, दब्बा के। इहू गिरिस त साला एमा माटी सना गे। फेर साले कबाड़ी वाला मन थोकन गुलाब ला छी दिही जुन्ना ए कके। बढ़िया एला साफ कर देथा तेकर बाद लेगिहा। मजा आ गई आज तो। ये दादा, भूत। मैं भूत नहीं हूँ। त कोन हस तैं? तक दिना दिन दिन, मैं हूँ जिन, मैं हूँ जिन। का कहे जिन? हे हे, तैं हरस जिन, तैं हरस जिन। एती आ तैं मोर तीर मा, कोचकिहा तोर पोंद ला। दे मोला पिन, दे मोला पिन। हाँ? साला हो, सिधवा समझ के सब कोई मोइच ला चुतिया बनात हा। भाग बे साले एकरा ले झांकी वाला। छुही कलर ला पोत के एती झांकी दिखाए आए हस। एको रुपया पैसा नहीं मिले, भाग एकरा ले। नहीं मेरे आका, नहीं। ऐसा मत बोलो, मैं एक जादुई जिन हूँ। सब झन मोइच ला चुतिया बनावत रहा गा। हर पाती चुतिया बनथा त बनथा, लेकिन ये पाती नहीं बना। साला, तोर नियत ला तो मैं जानत हा। मोर केटली ला लूट के भागिहा कके सोचत होबे। हे हे हे, लेकिन कक्का करे ले कोई लूटे नहीं सके रे कोई। भाग बे एकरा ले। ए केटली के मैच्छा गुलाब ला छिखाहा रे मैच्छा। कोई ला नहीं देवा रे कोई ला। अरे काका मेरे आका, तुम्हें गुलाब लच्छी खाने के लिए इस चिराग को किसी को देने की जरूरत नहीं, वरना ये चिराग जिसके पास जाएगा, मैं उसका गुलाम बन जाऊंगा। साला कचर कइया मत कर, भाग एकरा ले, नहीं तो ये केटली में फेंक के मारिहा ना, त तोर मुड़ी फाट जाही। अरे काका मेरे आका, आपने इस चिराग को घिस कर मुझे बाहर निकाला, इसलिए मैं आपका गुलाम बन चुका हूँ। जब तक मैं आपके तीन इच्छा को पूरी नहीं कर दूँ, तब तक मैं आपको छोड़ के कहीं नहीं जा सकता। बड़ साले तैं मोर इच्छा ला पूरा करबे। अरे मेरे आका, अगर आपको यकीन नहीं तो एक बार आजमा के देख लो। तहूँ कहे बर तो सही कहत हस। एक बार आजमा के तो जरूर देख लेना चाहिए। हाँ, लेकिन मोर केटली ला चुरा के भागबे मत। हाँ, ठीक है मेरे आका, लेकिन आप जो भी मांगोगे उसे सोच समझ के मांगना, क्योंकि मैं आपके सिर्फ तीन ही इच्छाओं को पूरा कर सकता हूँ। मोला तो लागत हे तैं ह मोर एके ठा इच्छा ला पूरा नहीं कर सकस। अरे काका मेरे आका, एक बार मांग के तो देखिए। हाँ, त उसने त सुन मोर पहला इच्छा। हमर पारा के ओ मोटल्ली डौकी के ओकर बेटी ला लेके आ। ओकर गाल ला मैं ह एक घा चुमिहा। अउ नहीं ला सकबे त सोच लेबे, अति भद्दा भद मारिहा तोला। जो हुकुम मेरे आका, लीजिए, अभी पेश करता हूँ। तक धिना धिन धिन, मैं हूँ जिन, मैं हूँ जिन। अब, हाँ, हाँ। हे, हे, हे। तैं तो सही में ले आए गा जिन। वाह, गजब कर दे तैं तो। लेकिन तैं ह तो एक ठा चीज ला गड़बड़वा दे हे। एकर छोटे बहिनी ला लेके आना रहिसे, जे ह गोरिया हे तेला। एक कारी पोई ला काबर लेके आ गे हे? रोगहा करिया, तैं कतेक सुग्घर हस रे, बड़ा मोला कारी पोई कहत हस। हे हे, कारी पोई ला कारी पोई नी कबो तौ काय कबो रे? रोगहा, कहाँ लेके आ गे हे मोला? रुक, तोला बतावत हंव। बचा ना गजीन। ठीक करे गजीन, ठीक करे, ओला भगवार दे ता। बच गे, ओला भगवार दे ता। सब के सब मन मोइच ला पीटत हे। ओती गे रहे ता बच्चू मन पीटिस हे। अब एती आए हे ता वो टूरी ह मार डारिस। लेकिन सबका बदला लेगा मैं। काबर कि अब तो मोर करा जीन हे, जीन। अरे काका, मेरे आका, अब आप मुझसे केवल दो ही इच्छा मांग सकते हैं, उसके बाद मैं अपने दुनिया में चला जाऊंगा। अरे हाँ, हाँ, ठीक है ना। तो आका, आप अच्छे से सोच समझ के मांगिए कि आपका दूसरा इच्छा क्या है। हाँ, हाँ, ठीक है, रुक तो 2 मिनट सोचन दे। का मांगा, का मांगा, का मांगा? तैं ह मोला एक ठा आईफोन दे, आईफोन, जेमा बैलेंस पर्याप्त मात्रा में रहे। हाँ? बस इतनी सी ही छोटी चीज मेरे आका? लो तो फिर आपके सामने पेश है। तक धिना धिन धिन, मैं हूँ जिन, मैं हूँ जिन। अब बताइए मेरे आका कि आपकी तीसरी इच्छा क्या है? अगा जिन, अभी रुक गा, मैं ह मोर संगी अच्छू बच्चू ला फोन लगा के पूछत हंव कि तोर से तीसरा इच्छा का मांगना चाहिए। हाँ, हाँ, ठीक है मेरे आका। अरे करिया, का होगे बे साले, काबर फोन लगाए हस? अबे, तैं ह कभू जिन वा पा जाबे, अउ तोला सिर्फ एक ठे इच्छा मांगना रही, त तैं ह काय मांगबे? साला करिया, अउ कछु जानथस तैं ह बे? जसना होय नहीं तसना गोठियाथस फालतू फालतू चीज ला। तेकरे तो तोला ओतका बेरा मार पर रहिसे। अउ कभू नी आवा कके तो रोवत भागे रहे, त काबर फोन लगाए हस? रख साला फोन ला करिया, हमन ला खेलन दे। चल बे बारूद, तोर पारी ए नाच। अब सुन न बे। साला काट दिस फोन ला। जल्दी बताइए मेरे आका, आपकी आखिरी इच्छा क्या है? अब मोर आखिरी इच्छा। मोर तीसरा इच्छा ला जाने के लिए बने रहा मोर संग मा। भैया शिवाकांत खास हमर हिंदी चैनल ला सब्सक्राइब करके ओमा कमेंट मारे रहे। भैया सोम कुमार देवांगन बलौदा बाजार से। भैया तोमन साहू। भैया राजेश कौशिक। अउ ममता राठौर सिवनी चांपा से। भैया बीरू अउ अभिषेक गुप्ता महामाया बुक डिपो अंबिकापुर से। मनीष कुमार वैष्णव धमलपुर से। चंद्रशेखर अनंत। अजय कश्यप। वीरा और युवान धिवार जरवे से। हेमंत कुमार दालपुरवा से। आकाश बंजारे नवागढ़ से। योगेश पैकरा कसडोल से। बरखा बेमेतरा से। अउ संगवारी हो, जे हा हमर व्हाट्सएप ग्रुप से जुड़ना चाहत हे, तेकर लिए लिंक नीचे म हे। अउ साथ ही साथ हमर हिंदी चैनल ला सब्सक्राइब करके उहू म कमेंट करा अपन नाम लिख के। हमर हिंदी चैनल के लिंक ह भी कमेंट बॉक्स म हे।